అశేష ప్రజానీకానికి ఈ నూతన సంవత్సర విజయనామ సంవత్సర శుభాకాంక్షలతో మన హితోక్తి.com వారు ఈ 27 నక్షత్రముల వారికి ప్రజానీకానికి ఆయురారోగ్య ఐశ్వర్యములు కలగాలని ఈ వేదాశీర్వచనం ఇక్కడ ప్రారంభం చేస్తున్నాం. ఈ ఆశీర్వచనం విన్న ప్రేక్షకులకు వారికి వారి కుటుంబానికి ఆయురారోగ్య ఐశ్వర్యములు కలుగుగా కానీ మా ఆశీర్వచనం. ఆ ఆశీర్వచనంతో మేము ప్రారంభం చేస్తున్నాం. తద్వారా మీరందరూ కూడా యోగక్షేమాలతో ఉంటారని మా ఆశీర్వచన తాత్పర్యం. ఓం గణపతిం భవామహే కవిం కవీనాముపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పదాన శృణ్వన్నోతిభిస్సేదసాదనం ప్రణో దేవీ సరస్వతి వాజేభిర్వాజినీవతి ధీనామవిత్రియవతో గురుర్బ్రహ్మా గురుర్విష్ణుర్గురుర్దేవో మహేశ్వరः గురుః సాక్షాత్ పరబ్రహ్మ తస్మై శ్రీ గురవే నమః. సద్గురు చరణారవిందాభ్యాం నమః. ఓం అగ్నిర్నః పాతు కృత్తికాః నక్షత్రం దేవమింద్రియం ఇదమాసాం విచక్షణం హవిరాసం జహోదన యస్య భాంతిరస్మయో యస్య కేతవః యస్యేమా విశ్వా భువనాని సర్వా సవృత్తికాభిరపి సంవసానః అగ్నిర్నో దేవస్సు విదే దధాతో ప్రజాపతే రోహిణీ వేదపత్నీ విశ్వరూపా బృహతే చిత్రభానుః సా నో యజ్ఞస్య సువిదే దధాతో యథా దేవేమ శరదస్య వీరాः రోహిణీ దేవ్యుదగాత్ పురస్తాద్ విశ్వారూపాణి ప్రతిమోదమానా ప్రజాపతిగం హవిషా వర్ధయంతి ప్రియా దేవానాముపయాతు యజ్ఞం సోమో రాజా మృగశీర్షేణ ఆగన్నో శివన్నక్షత్రం ప్రియమస్య ధామ ఆప్యాయమానో బహుధా జనేషు ప్రేతః ప్రజాయమానే దధాతు యత్తే నక్షత్రం మృగశీర్షమస్తి ప్రియగం రాజన్ ప్రియతమం ప్రియాణాం తస్మై తే సోమ హవిషా విధేమ శన్నయే తద్విపదే సంచతుష్పదే ఆగ్రయా రుద్రః ప్రథమానయేతి శ్రేష్ఠో దేవానాం పతిరగ్నియానాం నక్షత్రమస్య హవిషా విధేమ మానః ప్రజాకుమ్రీరిషణ్మోద వీరాన్ ఏతే రుద్రస్య పరిణో వృణక్తో ఆర్ద్రా నక్షత్రం యుషదాగుం హవిర్నః ప్రముచ్యమానో దురితాని విశ్వా అపాఘశకుం సన్నుదతామరాతిం పునర్నో దేవ్యతి స్పృణోతు పునర్వసో నః పునరేతాయజ్ఞం పునర్నో దేవా అభియంతు సర్వే పునః పునర్వో హవిషా యజామః ఏవాన దేవ్యతి జననర్వా విశ్వస్య భద్రే జగతః ప్రతిష్ఠా పునర్వసో హవిషా వర్ధయంతి ప్రియం దేవానామప్యేతు పాథః బృహస్పతిః ప్రథమం జాయమానః తిష్యం నక్షత్రమభిసంబభూవ శ్రేష్ఠో దేవానాం మృదనాసు జిష్ణుః దిశో న సర్వా అభయం నాస్తు తిష్యః పురస్తాదుతమధ్యతో నః బృహస్పతిర్నః పరిపాతు పశ్చాత్ బాధేతాన్వేషో అభయం కృణుతాం సురేర్యస్య పతయస్యామా ఇదం సర్వేభ్యో హవిరస్తు దుష్టం
क्षयन्ति तेन सर्पासोऽहमागमिष्ठाः ये रोचने सूर्यस्यापि सर्पाः ये दिवं देवे मनुसञ्चरन्ति येषामाश्लेषा अनुयन्ति कामम् तेभ्यः सर्पेभ्यो मधुमज्जुहोमि उपहूताः पितरो ये मघासु मनोजवसः सुकृतः सुकृत्याः तेनो नक्षत्रे हवमागमिष्ठाः स्वधाभिर्यज्ञं प्रयतञ्जुषन्ताम् ये अग्निदग्धा ये मल्लोकं पितरः क्षयन्ति यागुश्च विद्मयागं उचन प्रविद्मा मखासु यज्ञगं सुकृतञ्जुषन्ताम् नवाम्बते फल्गुनी नाम सिद्धाम् हर्यमन्वरुणमित्रचारो तन्वाभयगुं सवितारगुं सनीयाम् जीवन्तमुपसंविषेम येनेमा विश्वा भुवनानि संहिता यस्य देवानुसंयन्त्य चेतः अर्यमा राजाजरस्तु विष्मान् फल्गुनेनामृषभोरोरवीति श्रेष्ठो देवानां भगवो भगासि तत्त्वाविदः फल्गुनेस्तस्य वित्तात् अस्मभ्यं चक्रमजनगो सुवीर्यम् गोमदश्वपदुपसन्नु देह भगवः भगयत्प्रदाता भगो देवे फल्गुनेना विवेश भगस्येत्वं प्रसवङ्गमेव यत्र देवैः सदमागं मदेव आयातु देवः सवितोपयातु हिरण्ययेन सुहृदा रथेन वाहनहस्तगो सुभगं विद्मनाभसो प्रयच्छन्तं पपरिं पुण्यमच्छ हस्तप्रयच्छत्वमृतं वसीयः दक्षिणेन प्रतिगृह्णीमहेन तो दातारमद्य सविता विधेय यो न हस्ताय प्रसुवाति यज्ञो त्वष्टा नक्षत्रमभ्येति चित्राम् सुभगं संयुवतिगं रोचमानां निवेशयन्नवृतान्मत्यागुश्च रूपाणि विपुंसन् भुवनानि विश्वा तन्नस्त्वष्टा तदु चित्रा विचष्टाम् तन्नक्षत्रं भूरिदा अस्तु मह्यो तन्नः प्रजां वेरवते पुंसनोतो गोभिर्नो अश्वैः समस्तु यज्ञम् वायुर्नक्षत्रमयेति निशाम् दिग्मसङ्गो वृषभो रोरुवाणः समीरयन् भुवनामाकरिष्व अपग्रेशागोसिनुततामरातिः तन्नो वायुस्तदनिष्ट्या शृणोतु तन्नक्षत्रं भूरिदा अस्तु मह्यो तन्नो देवासो अनुजानन्तु कामो यथा तदे मधुरितानि विश्वा दूरमस्मच्छत्रवो यन्तु भेदाः तरिन्द्राग्ने कृणुतां तद्विशाखे तन्नो देवानमवदन्तु यज्ञो पश्चात् पुरस्तादभयं न अस्तु नक्षत्राणामधिपग्ने विशाखे श्रेष्ठाविन्द्राग्ने भुवनस्य गोपौ विशोषशत्रो न पमाथमानौ अभक्षुभन्नुदरामरातिम् पूर्णा पश्चादुदपूर्णा पुरस्तात् उन्मध्यतः पूर्णमासीति गाया तस्यां
संवसन्तः उत्तमेनागयमादयन्ताम् पृथ्वी सुवर्ग्यायुवतिः सजोषा पौर्णमाश्रितराक्षोभमाना आप्याययन्ते दुरितानि विश्वा यजमानाय यज्ञो अर्ध्यास्महव्येर्नमसोपसद्या मित्रं देवं मित्रधेयन्नास्तु अनोराधान् हविषा वर्धयन्तः शतं जीवेम शरथस्य वीराः चित्रं नक्षत्रमुदगात् पुरस्तात् अनोराधा सहितयद्वदन्ते तन्मित्रये देवयाने हिरण्ययेर्विदतेरन्तरिक्षे इन्द्रो ज्येष्ठामनुनक्षत्रमेति यस्मिन् वृत्रं वृत्रतोर्ये ततारा तस्मिन् वयमृतन्दुहानाः क्षुधन्दरे मधुरितन्दुरिष्ट्यम् पुरन्दराय वृषभाय धृष्णवे अषाढाय सहमानाय मेढुषे इन्द्राय ज्येष्ठा मधुमद्दुहाना पुरन्दृणोत यजमानाय लोकम् मूलं प्रजां वीरवतीं विदेया पराच्येतनिर्णतः पराचा गोभिर्नक्षत्रं वसुभिः समर्थो अहर्भूयाद्यजमानाय मह्यो अहर्नो अद्य सुविते दधातो मूलं नक्षत्रमिति यद्वदन्ति पराचे राजानिर्वृतं ददामि शिवं प्रजायै शिवमस्तु मह्यम् या दिव्या आपः पयसा सम्बभूवुः या अन्तरिक्षमुदपार्थिवीर्याः या सामषाढा अनुयन्ति कामम् तामः पश्यद्वस्यो न भवन्तो याश्च गोप्यायाश्च नाव्याः समुद्रियाः याश्च वै सन्ति ऋतप्रासचीर्याः या सामषाढा मधुभक्षयन्ति तामः पश्यद्वस्यो न भवन्तो तन्नो विश्वे उपसंवन्तु देवाः तदषाढा अभिसंयन्तु यज्ञं तन्नक्षत्रं प्रदधाम पशुभ्यः कृषिर्वृष्टिर्यजमानाय कल्पताम् शुभ्राः कन्यायुवतयः सुरेशतः कर्मकृतः सुकृतो वीर्यावतीः विश्वान् देवान् हविषा वर्धयन्ते अषाढाः काममुपयान्तु यज्ञम् यस्मिन् ब्रह्माभ्यजगत् सर्वमेततो अमुञ्जलोकमिदमोच सर्वम् तन्नो नक्षत्रमभिजित्विजित्या श्रियं दधात्महृणीयमानम् उभौ लोकौ ब्रह्मणा सन्निधेमौ तन्नो नक्षत्रमभिजित्विजिष्टाम् तस्मिन् वयं मृतनाः सञ्जयेम तन्नो देवासो अनुजानन्तु कामम् शर्मन्ति श्रोणाममृतस्य गोपाम् पुण्यामस्यामुपसृणाभिवाचम् महें देवीं विष्णुपत्नी मधुर्याम् प्रतीचे मेनागो हविषाय रामः त्रेधा विष्णुरुगाय विचक्रमे महें दिवं पृथिवीमन्तरिक्षम् तच्छ्रोणयति श्रवयिच्छमाना पुण्यग्श्लोकं यजमानाय कृण्वते अष्टो देवावसवः सौम्यासः चतस्रो देवे रजसास्रविष्ठाः ये यज्ञं वान्दरजसः परस्तात् संवत्सरेण ममृतग्रस्वस्ते
यज्ञन्नः पाण्डवसवः पुरस्तात् दक्षिणतो भियन्तस्रविष्टाः पुण्यं नक्षत्रमभिसंविशाम मानोहरातिरघसगुंसागन्नो क्षत्रस्य राजा वरुणाधिराजः नक्षत्राणादोषभिषड्वसिष्ठः तौ देवेभ्यः कृणोतो दीर्घमायुः सदयो सहस्राभेषजानि सप्तः यज्ञन्नो राजा वरुणमुपयातो तन्नो विश्वे अभिसंयन्तु देवाः तन्नो नक्षत्रदोषभिषड्विधानम् दीर्घमायुः प्रतिरद्भेषजानि अजयेकभातुरगात् पुरस्तात् विश्वाभूतानि प्रतिमोदमानः तस्य देवाः प्रसवयन्ति सर्वे प्रोष्ठपदासो अमृतस्य गोपाः विभ्राजमानः समिधानमुग्रः आन्तरिक्षमनुहरकन्याम् तथं सूर्यं देवमजमेकपादो प्रोष्ठपदासो अनयन्ति सर्वे अहिर्बुद्धियः प्रथमानयेति श्रेष्ठो देवानाभूतमानुषाणाम् तं ब्राह्मणाः सोमवाः सौम्यासः प्रोष्ठपदासो अभिरक्षन्ति सर्वे चत्वार एकमभिकर्म देवाः प्रोष्ठपदास इति यानुवदन्ति ते बुद्धियं परिषद्यद्दुस्तुवन्तः अहियो रक्षन्ति नमसोपसत्या पूषा रेवत्यन्वेति लन्थाम् पुष्टिवते पशुभावाजवस्यो इमानि हव्या प्रयतानुसाना सुवैर्बालानैरुपयाता यज्ञो क्षुद्रान् वसान् रक्षत देवतीनः गावो नो अस्माको अन्वेदभूषा अन्नगो रक्षन्तो बहुधा विलोको वाजगो सनुधायमानाय यज्ञो तदश्विनावस्थनियो मयाताम् सुभङ्गमिष्टो संयमेभिरस्मैः स्वन्नक्षत्रगो हविषायजन्तो मद्भासंरक्तो यजुषा समक्तो यो देवानां भिषजो हव्यवाहो विश्वस्य धोताममृतस्य गोपो तौ नक्षत्रं यजुषा नोपयाताम् नमोऽस्मिभ्याम् नमोऽस्मिभ्याम् अपमात्मानं भरणेर्भरन्तो तद्यमो राजा भगवानो विजष्टान् लोकस्य राजा महतो महार्हि सुगन्धः पन्थामभयं कृणोतु यस्मिन् नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनमभ्यसिञ्चन्त देवाः तदस्य चित्रगो हविषायजाम अपमात्मानं भरणेर्भरन्तो हरिः ॐ श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ पवयति चित्पतिश्चित्पतिः पवयति पवयति चित्पतिस्त्वा त्वा चित्पतिः पवयति पवयति चित्पतिस्त्वा चित्पतिश्चित्पतिस्त्वा पुनाद पुनाद त्वा चित्पतिश्चित्पतिस्त्वा पुनादो चित्पतिरिति चितो पतिः पुनाद पुनाद त्वा त्वा पुनात्विदेति पुनाद त्वा त्वा पुनात्विदेति पुनाद पुनात्वित्याः हेति पुनाद पुनात्वित्याः हेतेत्याः मनो मनः हेतेत्याः मनः मनो मनः मनो वै वै मनः मनो वै मनो मनो वै चित्पतिश्चित्पतिर्वै मनो मनो वै चित्पतिः वै चित्पतिश्चित्पतिर्वै वै चित्पतिर्मनसा मनसा चित्पतिर्वै वै चित्पतिर्मनसा चित्पतिर्मनसा
मनसा जत्पदश्चत्पदर्मनसैवैव मनसा जत्पदश्चत्पदर्मनसैव चित्पतिरिदिचितो पदिः मनसा मनसैवैनमेनमेव मनसा मनसैवैनो एवैनमेनमेवैवैनं भवयति भवयत्येनमेवैवैनं भवयति येनं भवयति भवयत्येनमेनं भवयति वाक्पतिर्वाक्पतिः भवयत्येनमेनं भवयति वाक्पतिः भवयति वाक्पतिर्वाक्पतिः भवयति भवयति वाक्पतिस्त्वा वाक्पतिः भवयति भवयति वाक्पतिस्त्वा वाक्पतिर्वाक्पतिस्त्वा पुनातो पुनातत्वा वाक्पतिर्वाक्पतिस्त्वा पुनातो वाक्पतिरिति वाक्पतिः पुनातत्वा पुनात्विदेत पुनातत्वा पुनात्विदे पुनात्विदेत पुनात पुनात्वित्याह हेत पुनात पुनात्वित्याह हेतेत्याह वाचा वाचा हेतेत्याह वाचा वाचा वाचाः वाचैवैव वाचाः वाचैव वाचैवैव वाचा वाचैवैनमेनमेव वाचा वाचैवैनो एवैनमेनमेवैवैनं भवयति भवयत्येनमेवैवैनं भवयति भवयति भवयत्येनमेनं भवयति देवो देवः भवयत्येनमेनं भवयति देवः देवो देवः भवयति भवयति देवस्त्वा त्वा देवः भवयति भवयति देवस्त्वा देवस्त्वा देवो देवस्त्वा सविता सवितात्मा देवो देवस्त्वा सविता सविता सवितात्वा त्वा सविता पुनातु पुनातु सवितात्वा त्वा सविता पुनातु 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 सविता सविता पुनात्विदेत पुनातु सविता सविता पुनात्विदे पुनात्विदेत पुनातु पुनात्वित्याह हेतु पुनातु पुनात्वित्याह हेतेत्याह सवित्रप्रसोदः सवित्रप्रसोद आहेतेत्याह सवित्रप्रसोदः आह सवित्रप्रसोदः सवित्रप्रसोद आह सवित्रप्रसोद एवैव सवित्रप्रसोद आह सवित्रप्रसोद एव सवित्रप्रसोद एवैव सवित्रप्रसोदः सवित्रप्रसोद एवैनमेनमेव सवित्रप्रसोदः सवित्रप्रसोद एवैनो सवित्रप्रसोद इति सवित्रो प्रसोदः एवैनमेनमेवैवैनं भवयति भवयत्येनमेवैवैनं भवयति एनं भवयति भवयत्येनमेनं भवयति तस्य तस्य भवयत्येनमेनं भवयति तस्य तस्य भवयति भवयति तस्य दे तस्य भवयति भवयति तस्य दे तस्य ते पवित्रपते पवित्रपते ते तस्य तस्य ते पवित्रपते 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 ते पवित्रपते पवित्रेण पवित्रेण पवित्रपते ते पवित्रपते पवित्रेण पवित्रपते पवित्रेण पवित्रेण पवित्रपते पवित्रपते पवित्रेण यस्मै यस्मै पवित्रेण पवित्रपते पवित्रपते पवित्रेण यस्मै पवित्र पदे यस्मै पवित्रेण पवित्रेण यस्मै गङ्गै यस्मै पवित्रेण पवित्रेण यस्मै यस्मै गङ्गै यस्मै यस्मै कं पुणे पुणे कै यस्मै यस्मै कं पुणे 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 गङ्गं पुणे तत्तत् पुणे गङ्गं पुणे ततो पुणे तत्तत् पुणे पुणे तच्छगेय गोषगेयं तत् पुणे पुणे तच्छगेयो तच्छगेय गोषगेयं तत्तच्छगेयमितेदशगेयं तत्तच्छगेयमिते सगेय गोषगेयमित्याहेतिसगेय गोषगेयमित्याह हेतीत्याह शिशभाषिषभाहेति शिशौ शंभवे शंभवे नमो नमः शंभवे जय शंभवे नमो नमः शंभवे शंभवे च शंभवे शंभवे च मयो भवे मयो भवे च शंभवे शंभवे च मयो भवे शंभव इति शंभवे भवे मयो भवे च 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 मयो भवे मयो भवे च नमो नमः मयो भवे च नमः
నమస్తే నమస్తే శంకరాయ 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 నమో నమః శంకరాయ శంకరాయ నమో నమః శంకరాయ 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 మయస్కరాయ మయస్కరాయ శంకరాయ శంకరాయ మయస్కరాయ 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 నమో నమశ్చ మయస్కరాయ మయస్కరాయ నమః మయస్కరాయేతి మయః కరాయ నమశ్చ నమః శివాయ శివాయ నమశ్చ నమః శివాయ నమః శివాయ శివాయ నమో నమః శివాయ జత శివాయ నమో నమః శివాయ చ శివాయ శివాయ చ శివతరాయ శివతరాయ చ శివాయ శివాయ చ శివతరాయ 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 చ శివతరాయ చ శివతరాయ చ శివతరాయ చ శివతరాయ శివతరాయ చ నమో నమశ్చ శివతరాయ శివతరాయ చ నమః శివతరాయేతి శివతరాయ నమో నమశ్చ నమస్తే ఛాయ నమస్తే నమః